अब तो नई हरावा में अरे लागे नाही मनवा कि ससुरवा बोला राजा जी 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 आई कि अब त छानी पा कि अब त छानी पा कि अब त छानी पा चढ़ता जवानी का बनवा भैया हेंगा गिरावा ना बड़ी सुंदर लगी हेंगा ना होला बोला राजा जी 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 हाँ ये कि अब त छानी पा अब त छानी पा अब त छानी पा चढ़ता जवानी का बनवा अब त छानी पा चढ़ता जवानी हमरा ढेर दिन हो गल नहीं हर रहा बाकी हमरा अच्छा नहीं खेल लागो ओजे चलाई क्या हम त चाहत नहीं करो रंग आई चल दे देबे आ ना तो पूछ ले छोटे भइले कुर्ती समीज सलवार हो खोजता बदन बा सजानवा के प्यार हो सलवार हो खुदा बदनवा सजनवा के प्यार हो बात नी रूठ अपना झूठ बाजवानी बात नी रूठ अपना झूठ बाजवानी आके सधाल राजा जी जी अब त छानी पा हाँ ठीक बा कि अब त छानी पा कि अब त छानी पा हाँ हाँ कहे जी रुकवाइले बने का नहीं आप रुकवाए काहे प्रोग्राम में मजाक होता भाई टिंकू भैया का फोन आ गया रिस्पांसिबिलिटी है मंच के जब संचालक बिकी हो तो थोड़ा सा मजाक कम गीत संगीत जाते एक लाइन इसको खत्म करिए गोलू राजा को मैं आमद खड़ा करूंगा इसको पहले पूरा कर दीजिए एक लाइन पूरा कर दीजिए उसके बाद कि बहनी रूठ अपना झूठ बाजवानी झूठ बाजवानी आज झूठियाल राजा जी हाँ अब त छानी पा हो अब त छानी पा अब त छानी पा चढ़ता जवानी का बनवा कराल राजा जी अब त छानी पा चढ़ता जवानी का बनवा कराल राजा जी अब त छानी पा चढ़ता जवानी
से, उसके बाद हमारे गोलू राजा जी। रितिका ना तू ही ठीक बड़, तू आराम कर ना आराम कर तू। ए बबुआ एक मिनट, प्रियंका बहुत अच्छा तहर मेहनत बा। हम चाहब जे मात्र घड़ी से देख के 2 मिनट में ऐसे की सैड सॉन्ग अतना अच्छा तू गावेलू, ओकर हम दीवाना ही। ऐसे ओकरा में एक्टिंग भी तू करेलू। आ भाई हम अपना से नहीं कहत, कुछ भाई लोग कब से कहता सैड सॉन्ग, तो एगो सैड सॉन्ग रियल लोग के सुना द जनो में एक्टिंग के साथ मात्र घड़ी से देख के 2 मिनट, ओकर बाद खत्म करेगा। हां आ एक्टिंग करे खातिर रितिका आप आइए, समय कम है बाबू, प्लीज आप आ जाइए 2 मिनट में सैड सॉन्ग गा के। ऐसे कि सैड सॉन्ग जो तू गा देबू ओकर कोनो जवाब नहीं की। अब मिजाज ना लेकिन